हारियुनि जे हक़नि लाइ जदोजहद कंदड़ ऐं जीए सिंध जीए सिंध जो नारो ॾींदड़ कामरेड हैदरबग जतुईअ जी हिकु सौ वीह सालगिरह मल्हाई वई हैदराबाद में सिंध हारी कमेटी तरफ़ां ॿ अलॻि अलॻि तकरीबूं मुनक़िद कयूं वयूं जंहिंमें हारी कमेटी जे अॻुआनि ऐं मुख़्तलिफ़ सियासी समाजी शख़्सियतुनि शिरकत कई काम्रेड हैदरबग जतोई जे पुराणे रहाइशगाह हैदर चौक ते अकबर ख़ान जतोई जी सदारत हेठि सालगिरह तक़रीब में अयाज़ती पली जो डॉक्टर हादी बग़ जतोई ऐं ॿियनि अॻुवाननि शिरकत कई कामरेड हैदरबख़्श जतोई साहिब जी सालगिरा जे मौक़े ते सिंध जे माण्हुनि मुबारकबाद थो ॾियां सिंध खे जेको हींअर क़ौम परस्ती जो तशख़ुस मिलियल आहे उनजी इब्तिदा कामरेड हैदर बख़्श जतोई कई असांजे हारी मज़दूर तबिके खे बचाइणो त बाबा सिंध जे नज़रे कदम नक्शे कदम ते हलणो पवंदो तमामु घणा कम आहिनि सिंध ला जे लाइ हिकु अहिड़े माण्हू जनमु वरितो जंहिं सॼी ज़िंदगी जंहिं सॼी ज़िंदगी पुरत माण्हुनि ऐं हारियुनि जे हक़नि लाइ जदोजहद कई ॿिए पासे कलोड़ा कॉलोनी में सिंध कमेटी जे सदर समर ख़ान जतोई पारां मल्हायल तकरीब में ह्यूमन राइट्स अॻवान इमदाद चांडियो ऐं शिरकत कई सिंधारी कमेटी पारा अलग अलग बिन सालगिरह तकरीबन की शुरुआत तक केक काटने बाद कई वही धारा एतरा सिंध में आबाद पा कहन जो है के अकलियत करने में साजिश लगी पी है बा सिंध कॉम्रेड हैदरब जतोई एक ही वक्त अदीब हो शायर हो सी इंकलाबी अगवाण हो हैदरबग जतोई के पजताली में शामिल थ अद ब टई तहरीक हली जंहिंजे नतीजे में हारियुनि खे अधो अधु बटई मिली इन खां अॻु हारियुनि खे अधो अधु ॿटई न मिलंदी हुई अॻुवाननि ख़िताबु कंदे चयो त कामरेड हैदरबग जतोईअ जो नज़रियो जेकॾहिं अॼु बि सिंध हुकूमत लागू करे त हारियुनि जे लाइ तमामु बहितरीनु फ़ाइदेमंद साबित थी सघे थो कैमरामैन हसीब रिंद सां गॾु ज़फर अकड़ो सिंध न्यूज़ हैदराबाद